इसी तो भली कोन तू, समझ गई? इतनी पागल ना बनावै अर मन्नै। के बात? ढूंढ बेचण की बात करके गई है, किल्ला बेचण की बात करके गई है, नू तो बता दे कम तै कम। अरे बैठे उड़ै सिंहासन पे। ट्रैक्टर चढ़ा दे तेरे पे। चढ़ा दूं, यो तो करोगे एक दिन, पर बता दिए, दोबारा फोन ना ठा लियो। जा, काम कर ले, रोटी भिजवा दे टाइम तै खेत में। इब तो कम तै कम चिंता छोड़ दे, इब तो पूरे रुपये हो गए, नू के नू ले जाके अस्पताल में जमा करा दिए, बस नू मान ले होए गया इलाज। और माँ, ठीक तो सै न तू? बेटी, तम बेरा ए सै, ठीक तो के आग सूं, फेर वाए बात सै। इब तम दोनों जब ब्याह दी, एकली पड़ी रहूं सूं, यो ढूंढ खाण नै आई जा सै। माँ, जी भी ना लागदा। मैं तो इसने कह्या करूं कि हाँ, आ जा घर नै, आ जा घर नै, तन्नै बेरा, मैं तो आए जाऊं मिलण, या ए ना आंदी। माँ, मैं के करूँ, मेरा जी ए ना लागता उड़ै। इब भी मैं बैठी हूँ ना, मन्नै घुटन सी हो रही है, बस बुझे ना। हाँ, जी क्यों लगेगा? एसी में रह माँ 24 घंटे। माँ, इसी कोई बात कोन्या, पर फेर भी सच्ची में उरै मन ना लागता इब। ना तो मेरा उरै किमे खाण पीण नै जी करता, ना रहण नै जी करता। माँ, इब या बड़ा घर में चल गई, इसके तौर तरीके बदल गए। ए बेटी, चलो ले, अच्छी बात सै, इसके कर्म बेबे। अर बेटी, न्यू कहा करें, बोदा माड़ा किमे ना होंदा, जिसा घर में रूखा सूखा मिले ना, परिवार में बैठ के खा ले, उसतै बड़ा साहूकार कोई ना होंदा। हाँ। कौन समझावै माँ इसनै ये बात? या तो मन्नै नू लागै चिड़े जा है मेरे तै। ए, मैं चिड़दी कोनी, मैं माँ तै मिलण कई बार आ ली हूँ। तेरे कन्नै फोन करूँ आण तै पहले, फेर तेरी वही बात सै, मेरा जी कोनी करै, मैं घर नै ठीक सूं। इसका माँ जी ना करै तेरे तै मिलण खातर। मिलण नै मैं के किमे न्यारी मिल के जाऊंगी माँ तै? जब तू मिलण लाग रही, बता दे मेरे तै फोन पे माँ ठीक सै कि नहीं। अर माँ ऊं भी इस ढूंढ नै देख के ऊं ए जी घबराए जा है, मेरा कोनी दीदा लागता उरै। हाय प्रिया, किसी बात करै है? अपणा तो बचपन ही आड़ै गुजरया है। तो बेबे, बचपन की बात अलग थी। ए माँ, तन्नै बेरा ए है, उड़ै म्हारै पसीने का काम भी कोन्या, मतलब भी कोन्या। रसोई में भी एसी लाग रही है, नू लगा ले। हाँ बेटी, तू तो ठीक कह सै, पर तेरी बातां सुण सुण के मेरे भी किमे याद आवै सै। अक जीते जी का मेल मरे पै किसका दावा हो सै, वक्त लिकड़ जा, गई बात का के पछतावा हो सै। बेटी, तो इसकी तरह तू भी इसा ए घर में ब्याही जांदी अर तेरी मन मर्जी का ब्याह ना करदी, तो बेटी तू भी ये बड़ी बड़ी बात ना करै। माँ, इसा किमे ना होता, इसका तो बिलसण का लोभ है। या नू सोचै जितनी बार चक्कर मारूंगी उतनी बार माँ किमे न किमे देगी। हाय बेटी। अर वो लोभ मेरै सै कोन्या, भगवान की दया तै। ना ना प्रिया, किसी बात करै है तू? बस जिब मेरा जी करै माँ तै मिलण खातर, मैं आ जाऊँ हूँ। अर ऊं भी डटण कड़ै दे तेरा जीजा। दिने दिन मैं आऊँ हूँ। जब भी तो कहूँ मैं, जे माँ की फिक्र हो तो 5-7 दिन रुक के जा, हाथां पै हो, हाथां खुआवै माँ ती। पर वाए बात सै माँ, रुपया का लोभ है, वो तो एक दिन में भी पूरा हो जा है। जाणू इसनै। हाँ बेटी, माँ का लोभ तो कोई सी नै कोनी, इनाली हैं। हाय, तम वो दिन भूल गई, जिब तेरा बाप गुजरया था, तम कोडोड थी। अर मन्नै किस किस के घरां में काम कर करके तम ओडोड पाली पोसी। ये थारी आत्मा मेरी खातर कोनी बळै अक वा माँ एकली क्यूकर सोवै सै, टेम पर टूक खावै सै कि ना खावै सै। माँ, तो हम ओड़ थे ना, जब की ये बात सुणाण लाग रही है हमनै। इब यही बात गाए जागी के सारी उम्र? सब माँ बाप पाळैं अपणे बाळकां नै। प्रिया, किसी बात करण लाग रही तू? माँ बाप का कर्ज कदे ना उतरया करै। हाँ, तो फिर मैं कोई कर्जा तारण थोड़ी आई हूँ माँ का, मैं तो बताऊँ हूँ अक सब करै अपणी औलाद खातर, माँ तन्नै किमे न्यारा ना करया। हाँ बेटी, जिब थारी खुद की अपणी औलाद हो जाएगी ना, जिब तमनै उस ममता का बेरा पाटैगा। वा ममता ही जिब जागै सै लुगाई में, जिब खुद की औलाद पैदा कर दे है। इब तमनै के बेरा, इब तो ऐश आराम, बढ़िया खाणा, बढ़िया पहरणा, बढ़िया घर में चली गई। तो वे भी मन्नै तो आगले घरे जाके देखे हैं, इस घर में तो कदे देखे ना, सूखे टूक खाए हमेशा। बस कर प्रिया, तू आड़ै मिलण खातर आई है, ताने देण खातर आई है? तो गलत। हालांकि बहुत घणी देर होगी। हाँ, बस। चले जाइयो, ले वो एक ठंडा मंगवा दी सूं। ना, ना, लेकिन मैं तो बेटा, देख, दाम रे सुथरे डाल। हमनै बेरा, मेरे पास तो किमे देण लेण नै तो सै कोन्या। माँ, जो लेण खातर आवै ना, उन तै दे दिया कर तू भर भर झोले, म्हारी तो कोई जरूरत कोन्या। हाय बेटी, मेरे पै देण नै के सै, एक यो ढूंढ सै, अर वो डेढ़ एक किल्टा पड़्या सै, उसनै भी कदे जाके कोनी संभालदी। के बेरा किसी माटी बणा देंगे, वो बोवां बाहवां सै, कदे तेरे बाप नै ठेके पै दिए होड़े सै, अर वो कदे के बोवां बाहवां सै। मन्नै तो जाके नू भी ना, किमे दाणे गेर ज्या तो ठीक सै, ना गेर ज्या तो ठीक सै। फेर भी माँ, 2,500-3 हजार रुपये तो मिले हैं, कईयां का तो उनमें भी बढ़िया गुजारा हो जाए, तन्नै ना बेरा, वे भी बतेरे हो हैं। ले, हम जावां ए माँ, घणी वार हो फिर। बेटी, दो सूट धरे हैं मेरी पेटी पर, वो ले जाइए तू। माँ के करूंगी, इसे तो दे दिए, नू है या ना पहरेगी तो मांगण खाण आली आए जां, गामां में तो तने बेरा है, धर देगी किसे के हाथ पे भी। मैं तो वो ले लूंगी रास्ते में तो चलती किमे। चलां? हाँ, चल। आ जाओ। बैग तो ले लियो। देख ले बेटा, इस आंगण में खेली सै, पली बड़ी होई सै, अर इब इतने ऐश आराम दे दिए तमने, सब किमे भूल गई। मन्ने तो कई बार कह ली, अक तेरी माँ तो रुक्या कर दो चार दिन, बीमार रह, मेरा जी ना लागे, तो लाइट ना रहंदी। कोई ना जीजा, इसमें इतना दिमाग ना है, तम फिर भी स्याणे हो, पर इसकी बात का बुरा ना मानियो, या किमे हो बक दे है। हाँ बेटा, ये बड़ा सर बुद्धि सै, कदे न कदे समझ जाएगी। ए लिया बैग, ए घाल ले जी वो सूट, मैं और दुआ दूंगी छोरी ने तो। गाड़ी में। माँ, तने बेरा है ना, वा ये सूट ना पहरे, कोई ना, मैं ले जाऊंगी, ठीक सै? हाँ बेटी। हाँ। ले जिए, सिमान जोगे सैं, इब 2500 के तो ले आऊं खड़ते हैं। ये तेरे माम्या का तो ले आई थी बेटी, कोई दे दे, उसाए ले आवां सैं, इस उम्र में कुण थान पड़वावै सै बाजारां में ले जाके। हाँ माँ, कोई बात कोनी, जिसे तू देगी उसे आदर मान तै मैं राख लूंगी। अर मेरा तो बेटी टाइम पास आधी बर तेरे माम्या का हो सै, आधी बर आड़ै पड़ी रहूं सूं। हाय बात सै, कदे कदे तो इसा जी घबरा जा सै, सांझ नै सोऊं, नू सोचूं के बेरा तड़के मेरी बेटियां तै मिलूं भी गी के ना। माँ, इसी बात क्यों कहा करे तू? एक तू ए तो है बस। एक जी चढ़ा हो जांदा ना, तो क्यां नै किसे का मुंह कान देखणा था। थारे भी बार तिवार दिया वर, अर तमने भी न्यू दिख रखा हमारा भाई सै, मन्ने भी सहारा हो जा अर कोई संभालनिया। मालिक की मर्जी बेटी। एक दो दिन रुक जांदी तेरी माँ तो, गई गवाई। मेरा कोनी मन लागता उड़ै। चाहो क्यों हो तम? तेरी माँ नै ले आंदी। क्यों, के जरूरी है? माँ का उरे के करती? अरे बूढ़ी परेशान होई रही है एकली। परेशान क्यों होई रहा है? इब 5-7 दिन है इब पिलसण मिलण में, इतना तो वा रुकेगी मनीषा। जाणू मैं उसने, छोड़ो तम, चलो। अड़ै बणी बैठी, डांगर डूंगरां संभाल ले, बालक तो एक दो दिन में आवेंगे। सानी तो मैं गेर आई, आ गया ले। कुलदीप, तेरी माँ न्यू कह थी 2-3 दिन में आवेंगे वो बालक। 2-3 दिन के करा थे यार, डटी तो कोनी, कोई ना जी लागे। फिर या जाई जुई बेटी रुक आंदी। देखी सब उंडा मुंह कर रही सै। बाबू, मेरा कोनी मन लागता उड़ै। इननै पूछियो, 5 मिनट भी तो कोनी बैठा जांदा उस घर में। देख। ले, न्यू रहा करे, अक पीहर में जावांगे, आंदी कोनी, कोई तो बहुआं नै घालदा कोनी, जांदी कोनी। तमी नै ऐसे इतनी कर दी, एसी लगवा दिए, या तो जमाए पर कोनी मार के राजी ओड़ै। तो माँ भी मनीषा आ री थी उड़ै, वा रुकेगी माँ धोरै, फिर के काम मेरा, नू बताओ। ए, फिर तो और भी बढ़िया था बावली, दोनों भाण बोलो रे। मिल लेंदी, रहंदी इकट्ठी। इब कोना डटया। अर नू कोना 20 साल उड़ै हो गए ना। हाँ। ढूंढ में रह दी। एक तो उस गेल्यां मेरी उए राशि ना मिलदी, ठीक सै, कदे कहूँ मिलां हां, खामखा की दुश्मनी तो कोन्या, कट्ठे रवांगी, तो वाए बात है, मुंह और मोटे होंगे म्हारे। ये दुश्मनी क्यां तै होती बावली, राजी राजी रहा करें, देखे बिगाड़े नहीं करया करते। बाबू। वा छोटी है तेरे तै। वा चिड़े जा है मेरा घर बार नै देख के, थमने ना बेरा। ले भाई, वा तो उसकी गलती है। हाँ। और फिर वा चिड़े जागी, तन्ने उसका वो मानना जरूरी है भाई? और तेरी माँ ठीक सै बेटा? हाँ, माँ ठीक सै। ठीक कड़ै, बीमार। बीमार पड़ी सै। बीमार। तो फिर थम डट जाओ और 5-7 दिन माँ धोरै। ए बेटी। पड़ा है। सच भी नहीं बताऊं, झूठ बोल दूं फिर माता। तो ठीक है, ठीक ना, क्या हो रहा है? ग्लूकोज चढ़वा दे बेटा। बीमार तो रहेगी, गर्मी पड़ा है। हाँ बेटा, ग्लूकोज चढ़वाया और दिन में तो बुला के डॉक्टर डॉक्टर जब ग्लूकोज किस तरह चढ़वाया हूँ? गाड़ी की किस डालू गया, डॉक्टर तो कोनी अगली। गलती करी बेटी, या तो बहुत मोटी। तेरी माँ की आसंग ना थी, फिर भी तू भाज आई। पूरा तो कर लिया था काम हमने, तेरी माँ ने करके डांगरां सानी गेर आई। गेर आई मैं, और पाणी मैं प्याण जाऊं थी, इतने में कुलदीप आ गया। फिर या माँ कोन्या, या दुखी ना होती? के दुखी होऊं थी बेटा, मैं सानी गेर आई, पाणी कुलदीप प्या देगा ना, तेरा बाबू प्याया होगा। बावली या ना मरै इस राम तै, इसने तो राम भी दूसरा होगा मारणा, पता इसका के बिगड़ा था। देख। के बात बाबू, वो अपने घर में आके गलती कर दी के मन्ने? एक गलती कोनी करी बावली, पूरा तो सारी उम्र रहणा सै। एक आध दिन हारी बीमारी, रिश्तेदार नहीं तो काम आया करे। क्या ना कहो, छोड़ो नहीं, भूंडी लागे तो कोई ना किमे जाचू बना दे। अरे बेटी नै तो माँ घणी ए प्यारी लाग्या करे, तू बेरा ना क्यों नफरत कर रही है? सिर पर बाबू भी कोनी, भाई भी कोनी, न्यू सोचा थे एक दो दिन रुक के आओगी। हाँ, तो फिर तो और घणी मेर करनी चाहिए। और बेरा कोनी इसका तो किसा दिमाग सै। ना छोड़ो, मांग ली राजी बन, खत्म क्यों कहो? ठीक सै बेटा, कपड़े बदल ले। और नहाओ तो नहा ले, गर्मी हो रही सै। बढ़िया सै। और मैं प्याया हूँ पाणी, बालक तो बाहर गए होंगे। ले तू प्याया। तम चाह पी लियो इतना। थोड़ी देर ताश खेल लियो पर। हाँ, ये ताशां का टेम सै, दिन छिपण नै हो रहा। फिर दिन छिपे, अच्छा, दिन में तो घाम हो जा सै। बस नवा दी उड़ै चल। चल, ठीक सै। बेटी, तू उड़ै रुकै कोनी, गलती करै सै बहुत भारी है। माँ, मेरा दम घुटै है उड़ै। इतनी तो गर्मी पड़ै है और ढूंढ जुकर किसी हवेली में बड़ गए हों। बावली बेटी सै वा, क्यों पड़ी रह सै? ठीक है, तेरी माँ रह सै बीमार, अर वो ढूंढ नै नाम करा लेगी, दो किल्ले सै नै, उननै भी गुट्ठे टिकवा लेगी, तू हांडी जाइए उरै। न्यू किस तरह? इब्बे सब किमे मेरी माँ कै नाम है, अर काल नै माँ मरेगी तो मैं भी तो उस्से की जायडी हूँ, जबकि बड्डी हूँ मैं तो, दोनों का आधा आधा हिस्सा होगा माँ। बात तो सै, बात तेरी ठीक है, एक रोटी सै उसमें तो आधी तेरा होगी, आधी उसका होगी, फिर फायदा के होया? हाँ तो न्यू होया करै माँ हिस्सा तो। मैं या तो कहूँ थी तन्नै पाँच चार दिन रुक आया कर, अर तू भी इसकी सेवा पाणी कर दिया कर, कुलदीप नै राख लिया कर एक दो दिन। माँ, मेरा कोनी जी लागता उड़ै। अर फिर एक बात बता, जब उड़ै वा पड़ी रहै, तो वे 2-3 हजार रुपये मिलै हैं बूढ़ी नै पिलसण, उनमें तै ले जा 1000-1500, बाकी और कोई लोभ कोन्या, ना उसनै वा किमे देण आली। तन्नै ना बेरा बेटी उसकी बात का, वा किल्ले अर घर खातर गुंडली मारी बैठी सै उड़ै, अर मीठी मीठी बोलै सै नै, या ही चाल सै। तो माँ, न्यू तो होया भी ना करै, इतनी तो मेरी माँ भी पागल कोन्या। काल नै गुट्ठे अर साइन न्यू ए थोड़ी करवा लेगी, बूझै तो वा भी के किस पै करवावै है, तो आप कह देगी, अक उसनै भी दूंगी हिस्सा तो मैं। तू कितनी बूझै तेरी माँ नै, तू तो उड़ै बैठ के भी राजी कोनी। अर रोड के किल्ले सै, ठीक है, धोखा हो जा नै, पाछै हांडिए घिसड़ी घिसड़ी। ठीक सै माँ, सोचूंगी इस बारे में, मैं हारी थकी आई हूँ बहुत, नहा धो लूँ एक बार। ठीक सै, नहा ले। माँ, खेत कान जाऊँ मैं, बाबू नै कह दिए एक बार। फोन किसका आ गया ये? मनीषा। हेलो। हेलो जीजा, राम राम। राम राम, के ढंग सै? ठीक हाँ जीजा, थारी आज बताओ। किस तरह याद आ गई? ओ, मैं न्यू कहूँ थी, थारै साडू घणी आसंग कोनी। के बात होगी? ऑपरेशन बोल राख्या इनका, 10-12 लाख रुपया खर्चा है, म्हारा इतना ब्योंत सै कोनी, तो किमे मदद हो तो कर द्यो। पाछै 10 एक लाख रुपया की? हाँ। कोई ना, मैं बाबू तै बात करूँगा, 10 एक लाख रुपया तो कर देंगे जुगाड़। हाँ, कोई बात कोनी, चाहे ब्याज रुपया दे दियो। किसी बात करो हो तम? हाँ। ब्याज नै रुपये थोड़ी, रिश्तेदारी में कौन ब्याज लिया है? देख लियो जीजा। कोई ब्याज कोनी, रुपये दे दियो, हौला हौला करके अपने, कोई बात कोनी, इलाज करा लो। ठीक सै जीजा, ठीक। ठीक सै? ठीक है जीजा। ठीक है। किसका, बेबे का फोन था? हाँ, मनीषा का था। मनीषा का था? तेरली बेबे का। अच्छा, फिर उसनै 10 लाख की जरूरत किस में पड़ गई? तेरला जीजा बीमार हो रहा है, अर न्यू कोई ऑपरेशन होगा, 10-12 लाख रुपए की जरूरत है। तो मैं ले लेगी, रिश्तेदार काम आया करें, कौन काम आवेगा? तो गाम छोटा पड़ गया उनकै, अक और कोई घर में सै कोनी रुपया का लेन देन करणिया, उरै फोन करना जरूरी था उसनै? अरे तो किसी बात करे और फिर तू? थारी भी शर्म भाज रही है, सीधी 10 लाख की हाँ भी कर दी, ना बाबू तै बात कर रहे, ना मेरे तै बूझ रहे, ना फिर थमनै ब्याज की जरूरत। के बात, कितै तै बैंक लूट राखे हैं? के बात है, कमाऊं हूँ मैं, मन्नै बेरा ना, 10-5 लाख रुपये नून तनून करने की दिक्कत सै। तनून करने कोई जरूरत कोन्या देण की, उड़ै माँ धोरै पड़ी रह, ले आवे वा महीने, लगा ले उन रुपया नै। 5-6 हजार रुपया ऑपरेशन हो गया। हजार रुपया में। बकवास करण लाग रही। ज्यादा दानवीर बनण की जरूरत ना है, वे अपना हिसाब तै करवा लेंगे अपना इलाज, समझ गए थम? तेरे तै पूछी कोनी मन्नै, ठीक सै के करणा के नहीं, सलाह ना दे मन्नै, मन्नै बेरा के करणा है, पागल कोनी मैं। पागल तो समझ रहे हो, जब भी इतने बड्डे बड्डे फैसले खुद तै लेण लाग रहे हो, जब एक बार ना होगी ना तो ना ही है। तू हमने रोटी बना के खेत में भेज दिए। मेरी बात सुन लियो, खामखा का तमाशा बनवाण की जरूरत ना है ना, फिर मन्नै उसकै धोरै फोन करना पड़ेगा। अरे बैठे उड़ै सिंहासन पे। ट्रैक्टर चढ़ा दे तेरे पे। अरे चढ़ा दूं, यो तो करोगे एक दिन, पर बता दिए दोबारा फोन ना ठा लियो। जा काम कर ले, रोटी भिजवा दे टाइम तै खेत में। भिजवाऊंगी पलोथणे। बात बात सीखी बनानी। ये लाकड़ी बेरा ना उरै कौन धर गया। इब इसने मेरे धोरै फोन करया है। भरती होगी इसकी भरती सी, फोन ना करे दोबारा। हेलो। हेलो। हाँ बेबे। ठीक सै प्रिया? ठीक के ठाक, हाँ बस बता। वो मैं न्यू कहूँ थी, तन्नै बेरा है ना तेरे जीजे की आसंग कोनी। तो बेबे, उनकै तो बीमारी इसी है, देख इलाज तो सै कोनी, इब आसंग तो इसी ही रहेगी। तो तन्नै बेरा ऑपरेशन बोल राख्या है ना, 10 लाख रुपए चाहिए। अच्छा है। मैंने फिर जीजा तै बात करी थी, वो न्यू बोले कोई ना दे देंगे रुपये, न्यू ना बताई कद देंगे। एक बात बता, तन्नै मेरे तै कानां में भी ना काढ़ी या बात, अर तन्नै अपणे जीजा तै बूझ भी ली। तेरा फोन मिला कोन्या था, फिर मन्नै जीजा कने करया था। तो थोड़ा बहुत सबर ना था के तेरै, शर्म लिहाज होया करै मुंह पै? रिश्तेदारी में न्यूए फोन कर दिए जाया करें के? तो ये तो रुपये की बात है, माणस चल जाएगा, फिर मैं के करूंगी? हाँ तो जब मैं तो कहूँ रुपया की बात है, तो पहले तेरा जीजा था तेरे खातर अक मैं थी, मेरा मुंह तो फूक कर कम तै कम। देख बेबे, मेरे टेंशन टेंशन में किमे ध्यान कोनी थी, अर मन्नै कर दिया फोन। तेरे सब ध्यान थी टेंशन टेंशन में, और कोई रास्ता ना देख्या तन्नै। तेरा जीजा धोरै बड़ा जल्दी फोन कर दिया, अर उसने तो चल हाँ भी भर ली। तन्नै बेरा म्हारे घर में कितना कलेश माचेगा इस बात नै लेके, 10-10 लाख रुपये न्यूए आ जाए हैं के? तो उधार ही मांगू मैं, न्यू कोनी कहंदी कि उल्टे ना देवां। उधारे मांगण ने तू कोई बिजनेस कोन करे 10 लाख का, जो उल्टे दे देगी। इसे माणस पर लगाण लाग रही जिसका जीण मरण का ही भरोसा कोन्या, कित तै दे देगी बेबे फिर? जिब कहण लाग रही हूँ मैं, आदमी की जबान होया करे, ठीक सै? या जबान धरी की धरी रह जाया करे, रपिये ना फेंक्या करे जबान, समझ गई? अर म्हारे बूढ़ा बूढ़ी तो इसे खतरनाक है, जाणे है तू इनने बेबे शुरू तै। जे इस बात का बेरा लाग गया ना कि मेरी रिश्तेदारी में 10 लाख रुपये गए हैं, हाथ पकड़ के घर तै बाहर कर देंगे, मैं कित जाके बैठूंगी फिर? तू नू तो देख ले, मैं तेरी भाण हूँ, तेरी भाण का घर उजड़ जाएगा? ए तो तेरा तो नू मान ले तू उजड़्या बराबर है, उस आदमी का कोनी कोई भरोसा, तू खामखा ना रपिये लावे उस पे। हाँ ए बेबे, तन्ने तो भगवान तै दुआ करनी चाहिए कि मेरे जीजा का कीड़े मकोड़ा के भी सांस घाल लें, कोई दिन बैठा रहे बालकां में। एक बात बता, नू कीड़ी मकोड़ियां के सांस घलते हो किसे माणस में, तो आज ना धरती पर कोई ना जा, समझी? अर ले बेबे, मैं तो याए कहूँ, ठीक हो जा, पर खामखा के रपिये लगाणे ठीक कोन्या। काल ना वो तो चालता रहेगा, अर ये बालक यो कर्जा तारण में रह जाएंगे, के भविष्य है फिर इनका? हे, किस्मत का कोई भरोसा कोनी। ये काल नू सोचांगे कि मेरा हाथ पैर मार ले, जी जार, पाछे इस बात का दुख रहेगा। अच्छा, उल्टी भी सोच के देख ले, जब ना जिया तो फिर नू भी सोचेगी ना कि ये 10 लाख ना ठाऊं और ना लगाऊं, तो आज ना बालकां का तो कर्जा ना हो। और फिर एक बात बता, बूढ़ा बूढ़ी जीवे ही बेबे तेरे, उनका बेटा ना है के? उनने तेरे तै घणा प्यारा होगा। कोई बात कोनी जीजी, तू एक काम कर, तन्ने ना रपिये देणे ना, तू फोन काट दे जीजी, आज पाछे मैं तेरे धोरे करूँ ही कोनी। हाँ तो बस बेबे, राजी खुशी की पूछण ने सौ बै फोन कर, पर ऊं फोन ना कर दिए देख। ना ना जीजी, मैं करूँ ही कोनी। और तेरे जीजा के तो बेशक नंबर डिलीट मार दे। ठीक सै। उसना कोन्या ज्ञान। ना बिजली रंदी, ना और। मनीषा। माँ। हाँ बेटी, आ गई? हाँ माँ, आ गई। और ठीक ठाक तो सै ना? ना माँ, किमे ठीक कोनी। बेटी, के ज्ञान बटेऊ का? बटेऊ का तो माँ ऑपरेशन बोल दिया और 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? और कड़ तै करूँ, मेरे तो समझ में ना आंदी। हे बेटी, मेरी तो इतनी उम्र होगी, मन्ने तो 10 लाख कट्ठे आज ताईं ना देखे सैं। अर क्यूकर के होगा बेटी, तेरा तो ब्योंत भी कोनी इतना। तो फिर कोई रिश्तेदार होंगे तेरा कुणबा परिवार में, तेरे देवर जेठ, कर ले बेटी उन तै बात। माँ, किस तै के बात करूँ? कोई सहारा लगा के राजी ना है। और तो कौन लगावैगा, जिब सागी भाण ए नाटण लाग रही है। जीजे धोरे फोन करया, उसने तो एक झटका में हाँ कर दी, हाँ कोई ना, मैं दे दूंगा रुपये। और जूं ही प्रिया ने बेरा पाट्या, जिबे फोन करके नाटगी, आज पाछा फोन ना करी जीजे धोरे। हाँ, किमे रपिये रपिये कोनी आड़े। बेटी, ये भाण ने तो भाण का तरस आणा चाहिए, अर उसका के पीसे की कमी सै? बेटी, एक बार फेर कह के देख ले, के बेरा दया आए जा। ना माँ, उसने जमा भी तरस ना आवे। अर या बात भी कह दी है, आज पाछा फोन ना करिए, राजी खुशी पूछ ले, बस उड़े ती ठीक सै। रुपया धेले म्हारे तै कोई उम्मीद ना राखिए। बेटी, यो राम भी भरदे नै भरै सै अर रित्ते नै परै धरै सै। देख, इसी मजबूरी में भी भाण ना काम आवे तो और के काम आवैगी या? बेटी, तू चिंता ना कर, कोई ना, वो 1.5 किल्टा पड़्या सै, वो भी टिब्बा का सै, किमे राम बरस जा तो उसमें हो जा सै, ना किमे होंदा कोनी। यो ढूंढ बेच दे के तो, और के उसने बेच दो बेटी। ना माँ, किसी बात करे है, दुनिया के कहेगी, बेटी ने आपकी माँ का घर बिका दिया, किला बिका दिया। हे बेटी, बटेऊ तो अच्छा के सै, मैं तो पड़ जांगी किते झोपड़ा में किराए में, अर कम तै कम बटेऊ तो ठीक हो जाएगा। कोई ना माँ, तू प्रिया तै बात कर ली, प्रिया के कहे, वा बेचण भी देगी कि ना? बेटी, मेरी बात सुन, वो किल्टा बेच दो, के काम आवै सै, तड़का में गुरड़ जाएंगी तो भी थारा ए सै। अर ये भी भाई बात है, थारा ए सै कि कोई और बंटवाणिया सै। प्रिया तै बात करके ना, अर वो किला बेच के, अर बेटी बटेऊ का इलाज करवा दे। न्यू कहा करें, माणस खड़े रह ना घर में, तो सब किमे हो जा सै, अर माणसा का टोटा सब तै न्याऊ होया करे। हाँ माँ, या तो सही। अर मैं तो कहूँ थी प्रिया ने, इतनी भुंडी मत ना बोले। न्यू बोली, के बेरा, काल ने तू रपिये लगा दे, अर वो बचे कि ना बचे। ए बेटी, न्यू तो कम तै कम ना बोले भुंडे थोबड़े की। कोई ना बेटी, मैं करूँगी प्रिया तै बात, हैं? अर तू चिंता ना कर, तू बटेऊ ने संभाल, हैं? ठीक सै माँ, जाऊँ मैं। हाँ, ठीक सै बेटी। देख, बुरा बखत में सही कह है, जिसमें बुरा बखत आ जाए ना, उसके चीरड़े भी बळन लाग जाया करे सै। अर कौन गरीब आदमी ने पीसा दे के राजी सै, उसके तो वे स्वाद लेण की सोचें, भला देण तै नू कहेंगे, देगा कद? हे मालिक, बुरा टेम तो किसे में ना दे। मने बेरा है पक्का। वाह। तेरे तै सुपरफास्ट तो एक्सप्रेस ट्रेन भी ना चालती, इतनी जल्दी क्यूकर पहुंच गई तू? तो किते तो हाथ पैर मारूंगी ना, नू थोड़ी ना कि आदमी ने जाण दूं नू। नू तो मन्ने बेरा था, तू आड़ै जरूर आवैगी डाका गेरण, पर नू ना बेरा था अक मेरे तै पहले तू डाका मार के चालती भी बणैगी। अर यो तो शुक्र है भगवान का कि तू मन्ने आड़ै गेट में पकड़ ली, ना तो मन्ने तो बेरा भी ना लागै तू के लूट के ले जा रही है के नी। लुटण ने के लेके जाऊंगी? देख, तेरे आगे खड़ी हूँ, को तो कोई बैग ले रही ना, अर को झोला झंडी ने। मैं तो बस माँ के धोरै मदद लेण खातर आई थी कि किमे मदद हो जा। इसी तो भली कोन्या तू, समझ गई? इतनी पागल ना बणावै मन्ने। के बात, ढूंढ बेचण की बात करके गई है, किल्ला बेचण की बात करके गई है, नू तो बता दे कम तै कम। ये बात तो माँ ने आपे ने कही मेरे ती। अच्छा, अर फिर के बात, इब कित चल गई वा बेटी जो पूरे दिन माँ माँ करया करती? इब तन्ने शर्म ना होगी जब तू माँ का घर बेच जागी, माँ के किल्ले बेच जागी, माँ कित जागी फिर? चाहे बटेऊ ठीक रहेगा ना, तो इन्हें से 10 किल्ले लेकर दे देगा वो कमा के। अच्छा, थमने कितने किल्ले ले राखे हैं, किसा ढूंढ बणा राख्या है? इब तक तो जीवै है वो, मर थोड़ी रहा है, कितना कमा लिया उसने। हाय जीजी, जब कमाण आला ही ठीक होवै तो क्यां नै मन्ने दर दर की ठोकर खाणी पड़ै, दर दर बुलूं मैं भी दुनिया की ढाळ। आज नू मांगती ना हांडूं किसे किसे 2-2 रुपये। मेरी बात सुण ले, ये फालतू की बात करण ना आई मैं उरै। मैं सिर्फ तेरे तै या कहण आई हूँ, अक किल्ले और घर का नजर ठाण तै पहला या सोच लिए एक बै कि उनकी तेरे बराबर की हिस्सेदार खड़ी है मैं, समझ गई? देख जीजी, ना तो मैं तेरा हिस्सा लेंदी अर ना मन्ने किमे और चाहिए। बस मैं तो नू कहूँ भगवान ने कि मेरे धणी का उम्र लगा दे, को साल बैठा रहेगा ने तो बाळकां ने सहारा हो जाएगा। याणे स्याणे हैं, उनने तो बेरा भी कोनी बाप के चीज होया करे। एक बात बता, आपां दोनों सागी बाहण हां, अर देख अपनी किस्मत, दिन रात का फर्क है। जब तेरे कर्म में लिखे बुरे काम रहे हैं, तो फिर तन्ने भुगतने पड़ेंगे। इतने बड्डे बोल मत ना बोले, किस्मत का कोई बेरा नहीं होंदा, किसके जिंदगी में के दुख कद आ जा। के बात, इब तो फेरे फिर लिए, तो वो ही घर है तेरा, किस्मत ने इब किते दूसरी जगह जागी के तू? बेशरम। बेटी, कर ले बात। तेरे काका तै मन्ने भी बात करी थी, यो फिर भी बेचारा घर बरगा सै, अर जमीन भी इसका सहारा ही लाग्गै सै वा। बताओ तो काका, कितने के रुपये दोगे किल्ला के? भाई, तेरी जमीन में देख किमे हो तो याद कोनी, बाकी भाई, एक किल्ला तो मैं ले लूंगा तेरा। हाँ, पर नू तो बताओ, रुपये कितने दोगे? भाई, मैं तो देख, वो तेरा ही शायद उसमें किमे कोनी हो, 10 लाख तै ऊपर कोनी दूं। के बात काका, थामने बेरा पट गया कि एक 10 लाख की जरूरत है? भाई, बेरा कोनी, उसमें किमे हो कोनी, मेरे सहारे लागे वो किल्ला। अन बेरा नी सै उसमें के हो सै। ठीक सै काका। मेरी डाब खड़ी है। कोई बात ना, ये मजबूरी का काम हो रहा है। बेटी, तेरी माँ दो तीन बार जा आई मेरे धोरै, मन्ने इसी जरूरत भी कोनी थी। फिर मेरा डोल का डोल लागे सै। मैं मखा भाई ले लेंगे, ले लेंगे बेटी एक किल्ला तेरा। बेटी, ठीक सै, न्यू कहा करे, मजबूरी में तो गधा भी बाप बनाना पड़ जाए। वो बटेऊ ठीक हो जाएगा, उसका सहारा लाग जाएगा। काका, किल्ला 15-16 लाख का है, नू मजबूरी का फायदा ना ठाया करें। ए बेटी। बेटी, उसमें डाब भी कोनी होता रहा। ठीक सै काका, हाँ। ले मैं उसके धोरै फोन कर दूँ, हाँ, कि अपने आधे रुपये ले जाएगी। बेटी, हाथ दे। के बेटी, तेरे क्यां का घाटा सै? एक बार उस बटेऊ का इलाज करवा दे। के बात माँ, नू दान पुण्य में दिए गई मैं, तो फिर तो मेरा ही घाटा है, और किसका है? ए बेटी, वो ठीक हो के कमा के तन्ने दे देगा 5 लाख। कोई बात ना माँ, 5 लाख का सहारा थोड़ा कोनी होया करे ना, मैं बेचण भी ना दूं किल्ला, आधे किल्ले ने कोई ना ले। ठीक सै देवर। मनीषा, काका पूरे 10 लाख रुपये दे गया है। और देख, पहले तो मैं नू सोचूं थी कि आधे अपने लेके जाऊंगी, आधे तेरे ते दे दूंगी जो तेरे हिस्से के हैं। पर माँ ने समझाई मैं, ठीक सै, अगर तेरे मजबूरी का काम हो रहा है तो तू ले जा ये पूरे 10 लाख और इलाज करवा ले बटेऊ का। हाँ बेटी, बस। ना माँ, इसके हिस्से के इसने दे दे, काल ने टोकेगी, अच्छा कोनी लागे। मनीषा, बस ठीक सै, इब होगी मेरे पर गलती, इब नू रह जागी के, तू नू बता। ए बेटी, भाण भाणा का किसने बांट्या सै, एक दूसरी का काम आया ही करे सै। अर मनीषा, वो भी भगवान की दया तै किसी चीज की कमी कोन्या मेरे धोरै तो, सुथरा काम चाल रहा है। अर तन्ने फिलहाल जरूरत है, तू ठीक कह थी वा बात तो, काल ने ठीक हो जाएगा बटेऊ, कमावेगा तो रुपये देगा उल्टे, नू कित लेके जागा? तो कोई बात ना, तू ले जा पूरे रुपये, और भी जो ऊपर के रुपये की जरूरत पड़े ना, तो तू तेरे जीजा धोरै फोन कर सके है, मेरे तै भी बूझण की जरूरत कोन्या। हाँ बेटी। ठीक सै माँ। फिर माँ, रुपये दे दे, मैं जमा कर आऊँ हॉस्पिटल में। हाँ, मैं ले आऊँ, भीतर धरे हैं माँ। हाँ। ले, चा बणा लूँ के एक बार, थोड़ी थोड़ी चा पी लेंगे, सिर में दर्द हो रहा है मेरा तो। चा बणा ले बेटी, अर दे दे बेबे नै पीसे। ना माँ, इतना टाइम कोनी, मन्नै रुपये दे दे, मनीषा, मैं लेकर जाऊँ हूँ। इब तो कम तै कम चिंता छोड़ दे, इब तो पूरे रुपये हो गए, नू के नू ले जाके अस्पताल में जमा करा दिए, बस नू मान ले हो गया इलाज। क्यों माँ? हाँ बेटी। और चा पी जा एक बार, बस ये बना के ले आई। ले बेटी, न्यू कह्या करें, भगवान एक रास्ता बंद करे, चार रास्ते खोल्या करे, इब तू चिंता ना करे। बेरा ना के सारी चीनी गेर दी इसमें, इतनी मीठी कर रखी है चा। और खाटी खाटी भी लागै, के दूध खराब हो रहा था। के करूं, समझ में ना आंदी। मनीषा, चा पींदी पींदी क्यूकर लेट गई? के बात है? किसी तावली नींद आ गई? मनीषा, चा पींदी पींदी कुकर लोट गी बेटा तू? ए मनीषा, के बात है? मनीषा, मनीषा, बेटा के बात है? बोल तो सरी किमे। ए छोरी, मुंह में झाग भी आ रहे सै। प्रिया ए, साहब, के हो गया इसा? ए प्रिया, ए छोरी, ए के हो गया इसका? देख तो सरी। मनीषा! अरे, के हो गया? बेटा देखिए, के हो गया बेरा ना, झाग आ रहे सैं इसके मुंह में। जहर जुहर पी लिया किसने? बेटा किसी बात करे सै, जहर क्यां खातर पीवै थी? ताई, जहर खा रखा है इसने, बास आण लग रही इसकी जरूरत है। और प्रिया, प्रिया क्या करे है? प्रिया तो अड्डे पे थी। अड्डे पे थी? जरूर उस डाकण के काम सै, रपिये भी लेगी अर इसकी बेटी की जान भी ले ली। हे खप्पर भरणी, तन्नै रपियां की जरूरत थी तो कम तै कम इसनै तो ना मार अर रपिये ले जांदी तू। बेटा, थाना में फोन कर दे, मन्नै इसी बेटी की जरूरत कोनी। ले ताई। हेलो, हाँ जी, थाना तै बोलो सो? हाँ जी, मेरी बेटी नै मेरी बेटी ताईं जहर दे दिया, दूसरी ताईं, पीसे का चक्कर में। थानेदार साहब, मेरी बेटी का नाम प्रिया सै, जिसनै मारी सै या। हाँ, किमे भी सजा दे दे उसनै, वा म्हारै दिखणी नहीं चाहिए। अड़ै आ जाओ, नीमड़ी आली गाम में हम। हाँ, हाँ जी, स्कूल कै धोरै। ठीक सै बेटी प्रिया, तू भी के याद रखेगी, तेरी भी इसी करवाऊंगी खातरदारी, तू जिंदगी में उल्टे काम करने भूल जाएगी। ताई, ले आऊं फिर मैं एक बार, हैं? हाँ बेटा।